पूजन विधि केर बरस बी चालीसा काल केर पहिला एतवार, फरवरी महीना के 21 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत मार्कुस के लिखल अध्याय 1 वचन संख्या 12 से 15। तलेक आत्मा यीशु के तुरंत सुनसान राइज में ले जलक। वो 40 दिन वहां रहाई और शैतान उकर परीक्षा करलक। वो जंगली जानवर मन संगे रहत रहाई और स्वर्गदूत मन उकर सेवा सुसेर करत रहाई। जोहान के धराई जाल पाछे यीशु गलीलिया आलाई और ये कही के ईश्वर के सुसमाचार प्रचार करते रहलाई। समय पूरा हो जाहे, ईश्वर के राइज पासे आई जाहे, पछतावा करा और सुसमाचार में विश्वास करा। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि हमरे के यीशु लेखे अपना स्नान के करार अनुसार नी चलेक, चाहे अपन विश्वास के विरुद्ध जायक लगिन जीवन भर शैतान बड़ से परीक्षा होवेल। चालीसा समय में यीशु के नमूना धैर्य के अपना स्नान के करार बटे गुर आवे के फैसला करे चाहिए। क्रीस में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में संत मार्कुस शैतान द्वारा यीशु के परीक्षा होय के विषय के ओकर स्नान संगे जोड़ देवेल, जोड़ के लिखेल। वो कहेल कि स्नान के पाछे ईश्वर के आत्मा यीशु के तुरंत सुनसान राइज में ले गलाई, माने मारुभूमि में ले जलाक। सेकर से आज के सुसमाचार पाठ अनुसार यीशु के और हमार स्नान और शैतान द्वारा ओकर परीक्षा के बीच नजदीक संबंध आहे। यीशु अपन स्नान बेरा ईश्वर के योजना अनुसार चलिक और मनवा मन के सेवा में अपन प्राण बलिदान करे ले फैसला कर रहा है, करार कर रहा है। ईश्वर के इच्छा अनुसार चले के करार कर रहा है। ओकर बुलाहट चाहे ईश्वर भर से सौंपाल ओकर मिशन काम रहे, मनवा मन के मुक्ति लगिन अपन प्राण बलिदान देवे। शैतान ओके ये मिशन के छोड़ देवे और अपन बुलाहट के बुलाई जाए लगिन फुसलात रहे। हमरे के यीशु लेके अपन स्नान के करार अनुसार नी चले लगिन, चाहे अपन विश्वास के विरुद्ध जाए लगिन जीवन भर परीक्षा होयल। हमरे स्नान बेरा एक्केटू ईश्वर ऊपर विश्वास करके यीशु के अपन एक्केटू प्रभु और गुरु मानिक और उकर मिशन काम में ईमानदार रहे के करार कर रही। मगर पाप दोष, स्वार्थ, दुनिया के माया मोह, खराब संसाथी, विश्वास के कमजोरी, विनती प्रार्थना में बेरुचि और बेमतलबी जीवन के कारण से हमरे हमार स्नान के करार के बेर बेर तोड़ देविल। चालीसा के समय हमरे के अपन जीवन के जांच के देखे चाहिए कि हमरे कितना दूर तक अपन स्नान के करार स्नान बेरा करल विश्वास के समर्पण के विरुद्ध जाही और यीशु के नमूना धैर्य के अपन स्नान के करार बटे गुरावे के फैसला करे चाहिए। चालीसा सोब ईश्वर विरोधी अनेक शक्ति मन के विरुद्ध, बुराई के ताकत मन के विरुद्ध लड़े और अपन विश्वास के मजबूत करे के सुपट समय है के उपयुक्त समय है के। आज के सुसमाचार में संत मार्कुस काहेल की यीशु उपवास बिनती के समय में सुनसान राइज में जंगली जानवर मन संगे रहत रहाई और स्वर्गदूत मन ओकर सेवा सुसेर करत रहाई। मार्कुस के सुसमाचार अध्याय 1 वचन संख्या 13 के अनुसार जंगली जानवर मन दुनिया में जितना खराब काम, खराब चाल और बुराई आहे ओकर प्रतीक है का, ओकर चिन्ह है का, जैसन कि पाप दोष, सामाजिक अपराध या सामाजिक गुनाह, हिंसा, लड़ाई झगड़ा, मारधार, खून बहायक, आतंकवाद, घुसखोरी, बेईमानी, अन्याय इत्यादि। यह मन के चलते आदमी मन जंगली जीव जंतु मन लेके चाबा चाबी होवे और आदमी मन के जीव भीतर जे स्वार्थ है, घमंड है, लोभ लालच है, खिसकोपा है, इसिंगा है, ये सब के दमन नहीं करके, ये सब के नी दबाई के, ये सब खराब शक्ति के राइज जेखन मनवा मन अपन ऊपर चालिक देवेन, चाहे ई मन के ई खराब शक्ति द्वारा चलाल जाए, तब वो मन जंगली जानवर मन लेखे चबा चबी और कटराहा बने या चबरा बने। स्वर्गदूत मन ईश्वर के विशेष रक्षा और सहारा के चिन्ह है। काई हमरे बाइबल से जानिल की आदम बारी में आदम और हेवा जंगली जानवर मन संगे मेल प्रेम और शांति से राहत रहाए। कोनो जानवर मन उमन के चबा चबी करेक यानी नुकसान करेक नहीं जात रहाए। मगर जे खान आदम और हेवा शैतान के परीक्षा में फाइंस के पाप कर लाए, से खान आदम बारी के सुख शांति और चबरा जानवर मन संगे रहाल मेल मिलाप के उमन हेराई दिलाए। चबरा जानवर मन संगे जे लेके आदम बारी में आदम हेवा शांति से राहत रहाए, वो लेके और राहेक नहीं फरलाए। जेनियर येसु सुनसान राइज में जंगली जानवर मन संगे राहत रहाए, से नियर हमरे मन हो दुनिया में बुराई एक दूसरा के बैर करेक और मारे काटेक यानी हिंसात्मक वातावरण में जिया थी। हिंसात्मक वातावरण में हमरे जिया थी। और जेनियर स्वर्गदूत मन के विशेष रक्षा के चलते जंगली जानवर मन यीशु के कोनो हानि नहीं करे पर लाए। सेनियर हमरे के हो ये चालीसा में यीशु के शक्ति से दुनिया के बुराई ऊपर जीते और हमार माझे शांति के वातावरण लाने के लगिन चेष्टा करे चाहिए। यीशु 40 दिन के उपवास विनती के शक्ति और दूत मन के रक्षा से शैतान के हरवाई दिलाए और आदम बारी के सुख शांति यानी मुक्ति के दूरा के हमार लगिन खोल दिलाए। हमरे दूरा भीतरे ढुके के ले का चेष्टा कराती, का उपाय कराती, कितना विनती कराती, का तपस्या कराती, ये के तने को सोचा। ये चालीसा के समय में, चालीसा के समय हमार लगिन विशेष समय है के ईश्वर के शक्ति से बुराई और पाप संगे लड़े। हमरे हो हमार स्वार्थ और पाप के चलते परिवार, समाज और दुनिया में शांति और मेल प्रेम के वातावरण हमरे मेल प्रेम के वातावरण के बगड़ाई देगी। चालीसा में हमार परिवार और अड़ोस पड़ोस में आदन बारी के शांति और चैन के काइट को घुराई लाने परब की आदन बारी के शांति और सुख चैन के काइट को हाव भाव के हमार परिवार और समाज में लाने परब की लाने के लगिन का कोशिश करब, का चेष्टा करब, का उपाय करब। बुराई संगे लड़ेक में यीशु हमरे के संग्रह करें, कारण कि वो खुद शैतान से लड़लाइन और अपन जीव उठान से ओकर ऊपर जीतलाइन। अगर प्रभु हमार संगे आहाए होले जंगली जानवर मान यानी बुराई और कटराहा हिंसात्मक शक्ति हमरे के हानि पहुंचाए नहीं पारी। हमरे विचार करब ये चालीसा समय ईश्वर के शक्ति से मजबूत होए लगिन और पाप और बुराई से बचे लगिन हमरे का उपाय कराती। प्रार्थना में ज्यादा मन लगाए, ईश्वर के वचन के ध्यान से पढ़े या सुने, संस्कार मन के विश्वास करके ग्रहण करे, विशेष करके पाप स्वीकार संस्कार और परम प्रसाद के उचित रीति से और उचित तैयारी से ग्रहण करे द्वारा यीशु लेके बुराई संगे लड़ेक पारा। चालीसा में जंगली जानवर मन और स्वर्ग दूत मन के बीच अंतर के तनिक चिन्हे कोशिश करा। जंगली जानवर मन दुनिया के सब बुराई और हिंसात्मक ताकत मन के चिन्ह है। काइन बाइबल में काइन और हाबिल के कहानी उत्पत्ति ग्रंथ अध्याय 4 वचन संख्या 1 से 16 में जे लिखा है से हम से कहानी से हमरे जानिल की अपन भाई हाबिल उपरे काइन के हिसिंगा और खीस खैसन के जान से मारे के महादोष बटे दिनों दिन लेगलक। थानिक तनिक गुस्सा और हिसिंगा जमा करते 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 अपन मान्य दिल में आखिरी में अपन भाई के खेत बटे बहाना करके लेगला और मार मोरालक। हमरे के सोचिक चाहिए कि हमरे हरेक जन के दिल भीतरे एक काइन बैठे, ई काइन के दबाए के नहीं रख ले, वो काइन बाहर निकली लड़ाई झगड़ा मार धार, मार काट, छेड़छाड़, दादागिरी, बदला भाव और कठोर व्यवहार के रूप रंग धैर के निकली और हमार बीच प्रेम संबंध, शांति और मेल मिलाप के खाई देवी। सेकर से ये खाइन के काबू में रखे चालीसा एक बढ़िया अवसर है के मौका है के का हमरे मार धार और बदला घुराए के गोइठ के छोड़ के प्रेम के भाषा गोठियाए परब की। अगर गोठियाए खोजिल वाले हमार जीभ ऊपरे लगाम लगाए के तपस्या करे के समय यह चालीसा समय है के हमार जीभ ऊपरे लगाम लगाए के समय है के चालीसा के समय। जेनियर खाइन ईश्वर के कहला से लेके हमरे हों काहे खोजिल की का मैं मोर भाई के रखवाला है को पहरादार है को। उत्पत्ति ग्रंथ अध्याय 4 वचन संख्या 9 में लिखा है। और प्रभु आई हमरे के काहेन हाँ जरूर तो अपन भाई और बहन के रखवाला है किस तो के मैं रखवाला ठहरा हूं। तोर समाज और दुनिया के दुर्दशा लगिन तो दाई है किस तो दुनिया में हिंसा, खून बहाव और अपराध दिनों दिन बढ़े लगिन जिम्मेदार है किस। अगर परिवार, गांव टोली और दुनिया में आदमी मन लड़ाई झगड़ा, मार धार, मार काट, चबरा जानवर मन लेके चबा चबी होवे होले हिंसा और सामाजिक गुनाह के नी डर करेनो होले तोई अपन जिम्मेदारी से भागे नी पर बे। हे मानवा तोई कहाँ है का तोई तोर भाई बहन के रखवाला ना लगिस का मैं तो के रखवाला नहीं ठहरा लो। हमार जिम्मेदारी, सामाजिक जिम्मेदारी, कलीसियाई जिम्मेदारी, दुनिया के ऊपर हमार जिम्मेदारी के बारे प्रभु हमरे के सवाल करें और हमार अंतकरण के ठोक ठोकाएं। फिर आइज हमरे मन के तनिक सोचिक चाहिए हमार भाषा में हमरे मन कैसन हिंसात्मक बोली से कभी कभी गिरियाइल, सरपैल एगो जानवर या पशु के गुण है के हमरे हरेक जन के कुछ भीतरे हमार जीव भीतरे कुछ कुछ पशु के गुण आहे। तो वो पशु के गुण के दबाई के हमरे के वो पशु के साधु बनाएगा है ईश्वर के कृपा से। और चालीसा ये विशेष मौका है कि हमरे वह पशु के गुण के चलते हमार गोइट में तो के मारबो, काटबो, लेतियाबो, माइक के फेंकबो और देखमो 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 देखमा रा देखमो तो के ई सब भाषा मन के व्यवहार करे। वह लेके छुआ मन के जेकर खिसाइला हमरे मन एकदम खराब बोली से गिरियाइला का ना का मन के कहिला और मन जानिल का भाषा का शब्द मन के व्यवहार करिल। ये भी सब हिंसात्मक और व्यवहार के पशु के गुण है के सिकर से चालीसा के समय ईसन गोइठ के छोड़ के एकदम नरम गोइठ और सभ्यता के व्यवहार और बेस समझाए बुझाए के गोइठ हमरे मन गोठिया लगिन कोशिश कारिल की। फिर आज के सुसमाचार पाठ काहिल की जोहन बपतिस्ता के धराई जाल पाछे यीशु गलीलिया आलाई और ये कह के ईश्वर के सुसमाचार प्रचार करते रहलाई। समय पूरा होई चाहे, ईश्वर के राज पासे आई चाहे, पछतावा करा और सुसमाचार में विश्वास करा। यीशु कहन कि हमरे पापी मनवा मन लगिन ईश्वर बड़ से देवाल सुसमाचार यानी बेस खबर, खुशी के खबर ये है के उकर ये दुनिया में आवेक से उकर जरिए ईश्वर के बेसीमा प्रेम और बेसीमा प्रेम के शासन चाहे राइज हमारे पास आई जाए, हमार माझे आई जाए, मगर वो बेसीमा प्यार के, वो बेसीमा शांति के अनुभव करे लगिन हमने के ये तो काम करेगा है। पछतावा करो तब ईश्वर का राज्य आ जाएगा। पश्चाताप करो और सुसमाचार पर विश्वास करो। विश्वास करने का मतलब सुसमाचार के अनुसार जीवन बिताने की कोशिश करो, तब ईश्वर का असीम प्रेम तुम्हारे दिल में, तुम्हारे परिवार में, तुम्हारे समाज में आ जाएगा। यीशु कहन की हमरे पापी मनवा मन लगी ईश्वर बड़ से देवाल बेस खबर, खुशी के खबर ये है कि यीशु के जरिए ईश्वर खुद हमार पासे यानी जीवन के माझे आए गेलाय। जब ईश्वर के ठहराल समय पूरा होलाक, ईश्वर के निर्धारित समय पूरा होलाक, तब वो अपन बेटा के भेजलाय। माने ईश्वर के बरस बरस के तैयारी, पुराना नियम के सब नबी मन के द्वारा करल तैयारी जब सिरा हलाक, तब अपन बेटा के हमार मुक्ति लगिन भेजलाय। 40 समय में एखन हमार लगिन अपन जीवन सुधराई के ईश्वर के प्रेम बटे घुरे के समय पूरा हो चुके। यीशु कहत है समय पूरा हो चुके। एखन 40 हमार लगिन एकदम उपयुक्त समय है के पछतावा करे और सुसमाचार पर विश्वास करके ईश्वर के बेसीमा प्रेम के ग्रहण करे के समय आई जाए। ईश्वर के प्रेम के पूरा तौर से और गहराई से अनुभव करे लगे हमरे के पाप मन के छोड़े और ईश्वर के सच्चा प्रेम बटे घुरे एकदम जरूरी है। ईश्वर के सुसमाचार में विश्वास करे के माने है के सुसमाचार के दाहर में चले, सुसमाचार के धारा में चले। हमरे जाने परी हमरे अनेक बेरा दुनिया के धारा में चली और सुसमाचार के धारा में नहीं चली, सुसमाचार के धारा के भुलाई जाई। नमूना लगिन क्यों आदमी से गहरा चोट पाविल और दुनिया के धारा अनुसार फलना के कहियो नहीं छोड़बो कहिल और बरस बरस खिस कोप रखिल। मागर सुसमाचार के धारा है के उसन मन के क्षमा करे, ई धारा में नी चलिल कही के चालीसा में हमरे के स्वीकार करे का है। वह है के सुसमाचार ऊपरे विश्वास करे और सुसमाचार ऊपरे विश्वास करे के माने है के पछतावा करे। ये लगिन पछतावा ये लगिन करे चाहिए कि हमरे सुसमाचार अनुसार नहीं चला थी। एकर से सुसमाचार में विश्वास करे और पछतावा करे के बीच एकदम निकट संबंध आहे। चालीसा में पछतावा करे, ईश्वर टिन घुरे, सुसमाचार अनुसार चले और ईश्वर के सच्चा और शुद्ध प्रेम के अपन पासे, अपन दिल में, अपन परिवार में, अपन अड़ोस पड़ोस में लाने, फैलाए, प्रचार करे एकदम करेक्ट ठीक समय है के हले ये समय के हमरे मन काले के व्यवहार करा थी। विनती, हे प्रभु यीशु, रावरे सुनसान राइज में जंगली जानवर मन संगे रहली, हमरे भी ये दुनिया में अनेक बुराई के ताकत मन के बीच में रहा थी। हमर जीव भीतरे भी घमंड, खीस, इसिंगा और स्वार्थपन राइज करेला। हे प्रभु, चालीसा के समय रावरे जे समय जे उपयुक्त समय हमरे के देही उके ठीक से व्यवहार करके अपन जीवन के सुधराए के शक्ति हमरे के देवो। हे प्रभु, मोय गोटे पापी है को मोर ऊपरे दया करू और मोके शैतान के जाल फंदा से बचाओ, दुनिया के कटराहा हिंसात्मक शक्ति से बचाओ। मोर जीव भीतरे जे पशु के गुण है उके हटाई देऊ और मोके मिलनसार आदमी बनाई देऊ। आमेन।